असे जॉब दिता पैसे घेता कोणाक जॉब जाय सांगा गे कोणाक जॉब जाय सांगा गे असे जॉब दिता पैसे घेता कोणाक जॉब जाय सांगा गे कोणाक जॉब जाय सांगा गे असे जॉब दिता पैसे घेता कोणाक जॉब जाय सांगा गे कोणाक जॉब जाय सांगा गे पिवना जॉबाक 5 लाख जेई 20 लाख घेता गे जेई 20 लाख घेता गे असे पिवना जॉबाक 5 लाख जेही 20 लाख घेता गे जेही 20 लाख घेता गे असे पिवना जॉबाक 5 लाख जेही 20 लाख घेता गे जेही 20 लाख घेता गे रिणा काढली भांगर विकली जॉबाक पैसे दिले गे जॉबाक पैसे दिले गे रिणा काढली भांगरा विकली जॉबाक पैसे दिले गे जॉबाक पैसे दिले गे असे रिणा काढली भांगरा विकली जॉबाक पैसे दिले गे जॉबाक पैसे दिले गे जॉब दिता सांगून पैसे लुटले 3 पाना हेंका लायली गे 3 पाना हेंका लायली गे असे जॉब दिता सांगून पैसे लुटले 3 पाना हेंका लायली गे 3 पाना हेंका लायली गे असे जॉब दिता सांगून पैसे लुटले 3 पाना हेंका लायली गे 3 पाना हेंका लायली गे नाव माझे सुलेमान खयच्या म्हाका जेलीन घाल जमनी चोरता हाव नाव माझे सुलेमान खयच्या म्हाका जेलीन घाल जमनी चोरता हाव नाव माझे सुलेमान खयच्या म्हाका जेलीन घाल जमनी चोरता हाव नाव माझे सुलेमान खयच्या म्हाका जेलीन घाल जमनी चोरता पुलीस म्हाका धरता पुलीस म्हाका सोडटा म्हाकाच काय कळना पुलीस म्हाका धरता पुलीस म्हाका सोडटा म्हाकाच काय कळना पुलीस म्हाका धरता पुलीस म्हाका सोडता म्हाकाच काय कळना पुलीस म्हाका धरता पुलीस म्हाका सोडता म्हाकाच काय कळना मोटार म्हाका धाडटा कर्नाटका व्हरता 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 म्हाकाच काय कळना परत म्हाका धरता हाडून म्हाका जोडटा व्हिडिओ हांव काडटा परत म्हाका धरता हाडून म्हाका जोडटा व्हिडिओ हांव काडटा परत म्हाका धरता हाडून म्हाका सोडटा व्हिडिओ हांव काडटा परत म्हाका धरता हाडून म्हाका सोडटा व्हिडिओ हांव काडटा तारारी रा रे रा रे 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 रा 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 गोंयकारानो गोंय आमचे खंय पावला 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 तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा रस्त्यार आमच्या पडल्या मरे खड्डे खड्ड्यात पडोन कितले जाण मोडले रस्त्यार आमच्या पडल्या मरे खड्डे खड्ड्यान पडोन कितले जाण मोडले तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा गोंयकारानो आता तरी उठा दिल्लीकारा रगड्यान घालून फुटा गोंयकारांनो आता तरी उठा दिल्ली
फुल्ली कारा रगड्यान घालून कोटान तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा फुडले पिळे खातीर गोय मरे राखात मागे तुम्ही रडोन दाखो नाका फुडले पिळगे खातीर गोंय रातात मागे तुम्ही रडोन दाखो नाका तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा तारा रे रा रे रा रे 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 रा ओ पत्राम कशी आशा आम्ही भायल्या गावची लोक ओ आम्ही भायल्या गावची लोक आम्ही भायल्या गावची लोक हो आम्ही भायल्या गावची लोक आम्ही भायल्या गावची लोक हो आम्ही भायल्या गावची लोक आम्ही गोयान तुमच्या येली ओ आम्ही गोयान तुमच्या येली आम्ही गोयान तुमच्या येली हो आम्ही गोयान तुमच्या येली आम्ही गोयान तुमच्या येली हो आम्ही गोयान तुमच्या येली आम्ही गोयान कामाक लागली ओ आम्ही गोयान कामाक लागली आम्ही गोयान कामाक लागली हो आम्ही गोयान कामाक लागली आम्ही गोयान कामाक लागली हो आम्ही गोयान कामाक लागली आम्ही गोयान घरा बांधली ओ आम्ही गोयान घरा बांधली आम्ही गोयान घरा बांधली हो आम्ही गोयान घरा बांधली आम्ही गोयान घरा बांधली हो आम्ही गोयान घरा बांधली आमची आधार रेशन कार्ड झाली ओ आमची आधार रेशन कार्ड झाली आमची आधार रेशन कार्ड झाली हो आमची आधार रेशन कार्ड झाली आमची आधार रेशन कार्ड झाली हो आमची आधार रेशन कार्ड झाली आम्ही गोयची लोक झाली ओ आम्ही गोयची लोक झाली आम्ही गोयची लोक झाली हो आम्ही गोयची लोक झाली आम्ही गोयची लोक झाली हो आम्ही गोयची लोक झाली बाहेर सरल्या मादय आई रे बाहेर सरल्या मादय आई सरल्या महादय आई रे बाहेर सरल्या महादय आई बाहेर सरल्या महादय आई पिळग्यानो पिळग्यो तुमका उदक खाव दी रे पिळग्यानो पिळग्यो तुमका उदक खाव दी पिळग्यानो पिळगे तुमका उदा खाव दी रे पिळग्यानो पिळगे तुमका उदा खाव दी पिळग्यानो पिळग्यो तुमका उदा खाव दी कर्नाटकावरन म्हाका कित्याक तुम्ही विकली रे कर्नाटकावरन म्हाका कित्याक तुम्ही विकली कर्नाटकावरून म्हाका कित्याक तुम्ही विकली रे कर्नाटकावरून म्हाका कित्याक तुम्ही विकली कर्नाटकावरून म्हाका कित्याक तुम्ही विकली शेता भाटा उदक आता कोण तुमका दितलो रे शेता भाटा उदक आता कोण तुमका दितलो शेता भाटा उदक आता कोण तुमका दितलो रे शेता भाटा उदक आता कोण आता दितलो शेता भाटा उदक आता कोण तुमका दितलो
जाणट्यांनी सांभाळून दवरून नेणट्यांनी विकली रे. जाणट्यांनी सांभाळून दवरून नेणट्यांनी विकली. जाणट्यांनी सांभाळून धरून नेणट्यांनी विकली रे. जाणट्यांनी सांभाळून धरून नेणट्यांनी विकली. जाणट्यांनी सांभाळून धरून नेणट्यांनी विकली. राखया राखया तुमची माद आई रे. गोंयकारांनो राखया तुमची माद आई. राखया राखय तुमची मादय आई रे. गोंयकारा राखय तुमची मादय आई. गोंयकारा राखय तुमची मादय आई. तारा रे रा रे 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 रा. तारा रे रा रे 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 रा.